जंहिंमें बि हथ विझंदो आहियां उनखे केर बि छॾाए न आहे सघंदो। खणी हलो हिनखे। सतोला तो मुझे डाल तो बुद्धुन सही गाल है उन्हें बंदे ने के मारे छड़ी छड़ो साथ ही बने रही डाल तो बुद्धो मुझे डंडो है हां डाल तो मारू क्या तो गई हां क्या तो है सतोला तो चल नहीं जाए तू वो तो खुदा का जोड़े के आओ सतोला से बंदे ने कहा वो बड़ा तो खाना खुदा तो लगन बंदे ने के मारे छड़ी यानी को माफियो के मैं बताता हूं हलक के जीवन में रहा सदोरा मुड़ दे थी एला जो वडोरा के माफिया तो आओ तो मत यानी अम्मा बोले कितना माफ कर छली हां माफ कर तो ई यार हराम जे के छोकरी नालो वालो वटे एडो सदोरे से कार्य चलो त आके जो नालो कोन माफ कर तो सदोरा डंडो दे वाला डंडो दबाल पांजे ढूंढ के हेलो बस याद लगा भाग गोठे यार था तो मुझे चाहे कमदार हाँ चाहते काम वाले को काम अगर काहे काहे ला थी दई जाई न सेड़ो वठी आए इन मोत परन के चाहे वरेरा अरे तो यार हिम्मत के दिया है जो असन जमीन ते हाथ हो भाई जमीन ता जी छाजी आ जमीन ते वडी मुंबल जी आ जे ते ता जोरी कब्जो कयो हिम्मत अथव तो कब्जो छडराए ते दिखारियो रस दिस कितो छो आ मामलो छो मुड़े
अरे ये टुड टुड बंद कर। हलाई तो सर कहीं तो सर साके में हिम्मत आ। अरे सर ज्यादा बटो बटो बटो। समाप्त होना और बंद तू भी बजो। डंडो ॾिसो था शराफ़त सां हली हल पायो हर में जोटियां तो हलो अग में थियो अग में छा तो ॾिस खणी छा हल अग में थियो खड़ा न थे एॾे ओॾे छा तो कंहिं कोन ॾिठो आहे तुंहिंजी बेइज़ती कोन थी थिए अच विझ मुंडी हलिया बेइज़ती थी तो ॿुधायांव तो माण्हू ॾिसंदव हींअर केर बि कोन्हे अचो हलिया ॾिसे छा अथव हल अंदर हल खबी खबी बस काफ़ी अथव हमेशह हिन ज़मीन में ग़रीब हारी जो पघर वियो आहे अॼु तव्हां वॾेरनि जो बि पघर हिन में शामिल थियो आहे हाणे फसल ॿीणो टीणो थींदो असांजे पघर जी जाइ ते जेको तुंहिंजो रत वहंदो न इहो बि सॼी दुनिया ॾिसंदी इहो कॾहिं बि न विसारजांइ मां मौक़ो हणी ॻाटो भञी छॾींदो आहियां बेशक बोतार बेशक तूं ॻाटो भञी सघीं थो हाणे हीअं करे पंहिंजे भाउ सां ॻोठ ॾे हलण जी कर इहे माण्हू ॾिसनव
तो तैयार है मोनू? मोनू बाहर निकल मेरा माँ कुआ। ए डेड़े तू बिनन जालमन सा गड्ड साथारी सदोरा मुखे बख्श कर। मां शरीफ मोला मायो मां तेने जे पटल में हुंदो ही रहा भला तेरा तुझी भेड़ अगवा जो तो मां हो सको न जे तुझी भेड़ के मारियो तो मां किथे होस मां तो बे पासे गेलोस मेरे मुखे बख्श कर। दिस सदोरा तो के खबर है मां खफ्ती मानू रिछा को तो बच कराया सोरन जी बच कराया कोकरन जी वेड़ कराया मो तो ने फलन सा छा वने ये तो मी वाला काम थे सजो ने रेछन के भड़का ता जनो करे मुखे बख्श कर मुझे नहीं ना है दगे खबर है मैं सफा यतीम निपुण यतीम मुने तो पी मुने तो कोने पर आगे गुजारो मुखे बख्श कर। बुद्धो कोने थई सुकन सा गड सावा भी सड़ी वेदान पर वाकई तो मुझे भेनन जे अगवा में ऐं उन जे मारण में कोन है मुलविस यतीम आई भज भज माफ के माए सदरा मुझे को भी ॾोह कोन्हे को सब मुझे नंढे भा कयो हो पंहिंजे भा सां बाह ॿेली कोन्हे न सदोरा न इहो ग़लति आहे मुंहिंजी भेनरियूं अगवा थियूं उन रात तू उन सां बिट बीठो है पान के जली दोस पुलिस के घुराई हुई यो सब कूड़ है मूं न घुराई हुई मुखे हथ करियो के हराई मूं न हराई उन में नंढे भाराई हुई कोस में कॾहिं उन सां केर वेठो हो मां पंहिंजे नंढे भाउ जे करे वियुसि। अच्छा तू नंढड़ो ॿार है तो के कच्छ ते खड़ी आयो हो आखिरकार भाउ होने भाउ सां गॾु आयोसि अते रत दांगीअ ते बि वरंदी आहे न पंहिंजे न रस्ते ते एस अज तुझे सामू सदोरो जीअरो बीठो आहे रब जी ज़ात वॾी आहे अड़े उन रब तो कुर्बान वञा मरण लाइ तैयार थी। सदोरा सदोरा ऐसे के माफ करे चल मुझे बोतारा का माफ करे चल वो हमारी बोतारा हरकत को कर दो माफी ना ना हर किस ना माफी जे लायक ही ना होता कमीनो माफी ना करो वो मस तबिरन मौ निकता हो तहां समझो तो सदोरो पुलिस जे हथा मार जियो अरे यो सॼो ड्रामो पाण रचायो हो तो जीअं तव्हां ॿियनि मां ॿाहिरि निकिरो त मां तव्हांजा होल्ड कया ऐं पंहिंजा प्लान पूरा कया। हिकिड़ो बोतारा माफ करे था ॾिसो बोतारा खे ठीकु आहे मुंहिंजी गूंगी भेण जीअरी करे ॾेखार त मां तोखे माफ़ी ॾियां। इहो मुंहिंजो वस में न आहे सदोरा मोल माण्हू खे केरु वीचारो नथो करे सघे इहो न आहे ठीकु आहे मरण लाइ तैयार थी हाँ सदोरा हाँ हिकिड़ो माफ करे छॾी सदोरा न न सदोरा खुदा सदोरा भाई केस ताईं भॼंदे धरती तुझे लाइ तंग करे छॾींदुसि पलीत केतिरनि जा घर बर्बाद कयां तो
अरे तू कम तरह जे नारे ते कारो तारो गई तू और जालिम मुझी तो बहन ने कुआर भर ॾिनो शादी रात तू उनखे अगवा कराए मौत जी वेझ सुम्हारे छॾी ॻाढ़ी वॻे में तो उनखे कफन कराए छॾियो परी हाणे माफ़ी थो घुरे वॾे रे कयो वॾे रे मूं कोन्हे कयो तुंहिंजे भेनरुनि जो कातल आऊं कोन आहियां हे नून में छो कसम आऊं कोन आहियां कोन हट बता